अरे काजल मुर्गुआ तनी जल्दी जल्दी भूजा ना हो, लेट काहे कइले बाड़ू एतना। अरे हाँ भौजा तनी इतना भूखाइल काहे बड़ा हो, बगल में शीशी काहे ले आइल बड़ा हो। अरे काजल शीशी ना हो, उ बियर ह, बियर बियर समझेलू। आई हो दादा, अब दारुओ पिए लगल का हो खेसारी तू। अरे ना हो, उ पियक्कड़ पवन बाबू के ह, पियक्कड़ पवन बाबू के जाने लू नु, भोजपुरी के सुपर स्टार गायक हवन। उहे लिया के धैले बाड़न आ कहतरन खेसारी तूहू चीख ली ह। अरे ना हो, तू मत चिखिया, उनकरे खानी तू पियक्कड़ बनबा का, वो तो अपने शराबी बन गइल बाड़न। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे ना हो काजल, हम ना पियम, उहे पियन। हम तो खाली मुर्गा खाएम और खा के ऐश करेम। आज 1 जनवरी के पूरा गर्दा गर्दा कर देबे के बा। अरे हो खेसारी, बिना दारू के भी 1 जनवरी मनावल जा सकता। पियक्कड़ के साथे रहला के जरूरत नहीं खे, रहबा तो तूहू बिगड़ जइबा, तूहू पिए लगबा। नहीं। अरे काजल हम दारू ना पियम, हम सब जानतानी। जौन पिए लसन नु कहीं ढिमला जालसन मोरी में, कहीं ढिमला के पटा जालसन, कौनो होशे ना रहेला। चल छोड़ा ई सब बात, मुर्गा जल्दी जल्दी बनावा, 1 जनवरी ह गर्दा कइल जाओ। हाँ एक खेसारी एकदम सही कहतारा। पवन बाबू आवेला नु तो कह दी है मुर्गा ला आ दूसरा जगह जाके पिया, हमनी के साथे मत पिया, जानला। समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो। हाँ हाँ काजल हम बोल दम, तू जल्दी जल्दी बनावा, तनी लेट होता, जल्दी खाइल जावा, घरे चलल जाओ, रात हो जाई तब बनैबू का, जल्दी बनावा। अरे खेसारी जी बन गइल, जल्दी जल्दी हमनी के खा लेबे के अइहन, तू खा के अइहन, चले के हमनी के खाए। ठीक बा, चल खा लिहल जा, हमनी के सब करे जी खा जाए के अइहन तो अपने खइहन।